पहिला दिन अइले सोइया सुते हमारा साथ में घटल हमारा घटना सखी वही दिन रात में सखी रात में पहिला दिन अइले सोइया सुते हमारा साथ में घटल हमारा घटना सखी वही दिन रात में सही सही बात हम कहिले ओके बन के बारी खोल देला सारी ओठवा से साटे भतार पे लगा चार बाटे भतार पे लगा चार बाटे ओके बन के बारी खोल देला सारी ओठवा से साटे भतार पे लगा चार बाटे भतार पे लगा चार बाटे नुकुर करे लगनी त लगले पोलावे पांजा में धरी सखी जो सके जगावे नुकुर करे लगनी त लगले पोलावे पांजा में धरी सखी जो सके जगावे फीलिंग न भइली वैसे पहिले ओके बन के बारी खोल देला सारी ओठवा से साटे भतार पे लगा चार बाटे भतार पे लगा चार बाटे ओके बन के बारी खोल देला सारी ओठवा से साटे भतार पे लगा चार बाटे भतार पे लगा चार बाटे परदी पराइटर हउए बड़का चटोरी ढोरी के बुझे मुआना दूध के कटोरी ए सखी राहुल मोहन हउए बड़का चटोरी ढोरी के बुझे मुआना दूध के कटोरी भूले कहो दर्द कैसे सहिले